कुंदन भैया, ए कुंदन भैया के हरे? अरे हम घोलटना ये कुंदन भैया। बोल कौची घटलो कुंदन भैया? कुंदन भैया कहले है। अरे का कहियो, बड़ी हम टेंशन में ही है जी। अरे कौची टेंशन में हरे, हमरा बताओ ना, हम 2 मिनट में तो टेंशन फ्री कर देबो। देखू ना भैया, नया नया बियाह के लिए जी। तो नया नया बियाह कहना तो मौगी हौ ना रे, अलो ना रे। अरे हाँ भैया, मौगी तो अबे कैले है, लेकिन जरी तू ही कुछ बताब भैया कि जिंदगी हमर कैसे पार लगते। हाँ अच्छा, घर में है ना, जैसन जैसन कहबो उसे उसे करिया, आ तबे तो तोर जिंदगी पार लगतो बेटा। तो तोरा से यही लगी ना हम पूछे लगी लिया भैया। हाँ तो सुन, जैसे जैसे कहा ही ना उसी उसी करिया, ठीक है? हाँ बतावा भैया, बतावा। बांध के दुआरिया पर एगो डॉग रखी। हाँ अरे सुन ही रे, बांध के दुआरिया पर एगो डॉग रखी। हाँ हवा उसे बचा के अपन मौग रखी। हाँ भैया से बचा के अपन मौग रखी। हाँ देहिया में मरल से फौग रखी। हाँ देहिया में मरल से फौग रखी। हाँ अब उसे बचा के अपन मौग रखी। हाँ रे यारवा, भैया से बचा के अपन मौग रखी। हाँ देतौ न साथ भाई बाबा पयौरी भाई रे, लेके जइहा साथे जहाँ जइहा तू कमाई रे। हाँ हाँ देतौ न साथ भाई बाबा पयौरी भाई रे, लेके जइहा साथे जहाँ जइहा तू कमाई रे। और सुन, दारू पी के जइहा त मुँह में लौंग रखी। हाँ अब उसे बचा के अपन मौग रखी। हाँ रे यारवा, भैया से बचा के अपन मौग रखी। हाँ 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 कुंदन बिहारिया के याद रखी। हाँ बात रे, आजकल के दोस्त हो कुत्ता के जात रे। हाँ कुंदन बिहारिया के याद रखी। हाँ बात रे, आजकल के लोग हो कुत्ता के जात रे। एरे अपन नजरिया चंग भंग रखी। हाँ अब उसे बचा के अपन मौग रखी। हाँ रे यारवा, बाऊ से बचा के अपन मौग रखी। हाँ।